ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्ष्यै नमः। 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 ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं इन्द्राक्षियै नमः।